ये मानती जी खातिर गावत नहीं ठीक बा कि राजा जी एगो फोन कइरा। अरे जिया हो कहाँ है अंकल जी कि राजा जी एगो फोन कइरा आज अपन ही हाथ हमर फोन कइरा। एकर मतलब अंकल जी सीधे साधे हैं हाथ जोड़ लिए पहले कि जीत ये कर होला पता चल गइल कि बिना सबतिया के रहला सके कि हमारा के झूठा तू झाता में रखेला कि जिंदे में देखे के पड़ता ये कदा से लिख चली जई दक्षिण घाट कि ये बार दिल के सुकून कइरा कि ये राजा जी एगो फोन कइरा। अब रतिया कहत कैसे कि है अरे करे के रहे तो बोला। जब दिन भर जाके प्रोग्राम में कैमरे चलावे के रहे तो काहे के शादी कई नहीं बजेश भैया ए नाती हां कौन बोला मुआ में था साउंड वाले का बोला मुआ में चाहत के हमें पलट गइलू अब चीन ले बात भरत सभा में कहले हैं की है करे के रहे बोलो काहे दिया हो भैया और देखे ले कहला की जाता हम भैया जी जिंदगी तबाह कइला और देखे ले वाला जी जिंदगी तबाह कइला तहरा गाने में सब जानी हो बागानी मोह से मानी हो बाबा के करे जवा तू सुन पैसा बाबा के करे जवा तू सुन पैसा राजा जी एगो फूल पैसा हम बोले राजा जी एगो फूल पैसा हम बोले फूल पैसा